अगर आप भी चाहते हैं कि SS फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हमर भातारा लेके झंडुबाम जगह पर लगावे खुलेआम। हमर भातारा लेके झंडुबाम जगह पर लगावे खुलेआम। सखी हो का अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। उहे देवे दर्द सखी उहे फेरू करेला दवाई। उहे देवे दर्द सखी उहे फेरू करेला दवाई। छुए तो रुआ खाड़ा होला, देहिया में पूरा जाड़ा होला। नहीं मानवा पर लागे लगा मुहायरे लगा हमर भातारा लेके झंडुबाम जगह पर लगावे खुलेआम। हमर भातारा लेके झंडुबाम जगह पर लगावे खुलेआम। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जिया पर सखी हमारा के देवेला कुदाई। बेंग लेखा से जिया पर सखी हमारा के देवेला कुदाई। परदेसी मोर पिया के छोछने ना दिले हम जिया के। करे निर्मल जोगे से इहे काम सुबह हो शाम। हमर भातारा लेके झंडुबाम जगह पर लगावे खुलेआम।